बम। अउ चिल्लान गा। बोल बम। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ह। जय जोहार। मैं सोनिया निषाद स्वागत करत हूँ आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल हमर छत्तीसगढ़ी ब्लॉग में। त संगवारी हो, हमन ह आज आए हन हमर गांव में जल अभिषेक होवत हे, वो कार्यक्रम में। फिलहाल चालू तो नहीं होए हे, त हमन ह आप मन ला ये जे रास्ता से होना है, जो जल आना है, वो वाले रास्ता ल दिखात हूँ। हमन पूरा खाली है संगवारी हो, जैसन कि आप मन देख सकत हो। हमन ह यही रास्ता से पूरा पानी लेके जाबो। ये लइका मन कतना उत्साहित हे। वीडियो में बने रहू संगवारी हो। मैं फिलहाल आप मन ला ये जो नदी है ना, ओकर नज़ारा दिखाहूँ। मैं नदिया में पहुँच चुके हूँ संगवारी हो। यहाँ पे जल अभिषेक से पहले कुछ पूजा होवत हे नदी में, ओला देख सकत हो आप मन ह। ये वीडियो के माध्यम से दिखात हूँ आप मन ला। यहाँ पे जोड़ा पूजा होथे। मैं सोचत हूँ कि अब जब पहुँच गया यहाँ तक, तो फिर हमन भी एक एक बाल्टी पानी लेके चलथन का। बिल्कुल, आप बताइए, आप और ब्लॉग बनाइए बहन, मैं देख रही हूँ। चल ना, चलथन सीधा एक एक बाल्टी। हाँ, चलो, अब शुरुआत हमरे मन से करथन। संगवारी हो, नदी में यहाँ पे पहली महादेव के पूजा होइस हे, देख सकते हो आप मन ह। यही जगह से अब जल अभिषेक की स्टार्टिंग यही से ही होही, है ना? तो फिर चलो, मैं भी बाल्टी लेके तैयार हो चुकी हूँ। चल तो फिर भरथन। ये दे, अब मोर साथ में पूरा सब साथी मन अपन अपन लिए एक एक बाल्टी जल लेके जात हे। चलबो अब, चलो। सावन के महीना में ढंग से बारिश होए ही नहीं है संगवारी हो, जेकर वजह से आप मन ह ये नदी के जल स्तर ला देख सकथो, बिल्कुल ही कम है। सीढ़ी काफी लंबा लंबा, बड़े बड़े रहिस संगवारी हो, एक एक बाल्टी लादन ओमे थक गए हन। देख सकथो आप मन, मोर चेहरा देख के अंदाजा लगा सकथो, वाकई में पूरा तो टायर्ड। जेन रास्ता में जात हन, वो रास्ता में तुलसी मैया के साथ में लक्ष्मी माता के मूर्ति स्थापित करे संगवारी हो। सुग्घर विशाल बरगद के वृक्ष हे, बहुत ही पुराना है, बचपन से जानथन हमन ए पेड़ ला, पता नहीं कब के पुराना है। बीच में जाएगा। जय बोले। आगे जाना नोनी। मैं नहीं जानती। कार्यक्रम समाप्त हो गए संगवारी हो। समाप्ति के बाद में हमन जाथन अपन अपन घर। चलो। अपन घाम हे संगवारी हो, अपन घाम हे। वाकई में यार, बारिश कुछ है ची नहीं, इतना ज़्यादा उमस है, हालत ख़राब हो जगह में। आज के व्लॉग में बस अतनीच संगवारी हो। कैसे लगिस हे ये व्लॉग, तेला कमेंट करके ज़रूर बताहू। अच्छा लगिस होही तो फिर लाइक कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो। मया दुलार बनाए रखो संगवारी हो। फिर मिलबो अगले व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।